त कका कहाँ हे वो? ए, कोन जानी बाबू कहाँ गे हे त? ओकरे फोन हे। हाँ कका। धनेश, कहाँ? ए दे अपन घर में हँव। अरे का करबे, तोर काकी दूनों बंजारी आ रहे रे, रस्ता में एकदम मुड़ फूट गे ओकर, अब्बड़ खून निकलत हे, का करँव समझ नहीं आत हे मोला। ये देख ले तोर पत्नी। कुछ समझ नहीं आत हे धनेश, 200 रुपया डाल तो, एकदम अर्जेंट हे। हाँ, ये दे बस। चल। अउ कतक समय लागे धनेश? हाँ कका, बस ये दे घर ले निकल के चॉइस सेंटर जाके डलवात हँव। एकदम जल्दी कर धनेश, टाइम मत कर, जल्दी डाल तैं ह। हाँ, हाँ, बस ये दे पहुँच गे चॉइस सेंटर। एकदम जल्दी कर। दे पहुँच गे, अब डलवात हँव, बस ये दे। कुदा गे रे। अब आते तनी पर बात तीसरी। देखा ना तोर पति ला। एकदम जल्दी कर। हाँ, ये डल गे, डल गे, डल गे। हाँ जी, मोर माथा फूट गे का? रान पैसा ला तो आवन दे। मारँव ना, एक फट में लगवा लहू।